नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करां जेकर एह् जम्मू कश्मीर दी, ते जम्मू कश्मीर च किश ना किश इन दिनें लगातार होआ करदा ऐ ताकि लोकें दा कम्मकाज बी चलदा र'वै, लोकें गितै मनोरंजन दे साधन बी जेह्ड़े न उपलब्ध होंदे रौह्न। ते इस्सै चाल्ली कन्नै 2 दिवसीय जेह्ड़ा मेला लग्गा करदा ऐ, जेह्दे च कुतै ना कुतै 54 फिल्मां ऐसियां न जेह्ड़ियां प्रदर्शित कीतियां जांग ते इं'दे माध्यम कन्नै लोकें गी इक मैसेज बी दित्ता जाग, केह्ड़ी डाक्यूमेंट्रियां न जां केह्ड़ी फिल्में दा केह् थीम ऐ, ओह् लोकें गी इस बारै जानकारी जेह्ड़ी दित्ती जाग। ते एह्दे थमां सरबंधित जे जम्मू फिल्म फैस्टिवल दी गल्ल करचै, जिस चाल्ली कन्नै तुसें दिक्खेआ बी होना कि अक्सर साढ़े इक सैह्योगी फिल्म फैस्टिवल गी लेइयै बड़े सारे कार्निवल्स जेह्ड़े होआ करदे न, बड़े सारी जेह्ड़ी गल्लबात होआ करदी ऐ, ओह् सांझा करदे जा करदे न। ते उस्सै चीज गी मद्देनजर रखदे होए देसै ते परदेसै दी फिल्में दा मेला लग्गे दा ऐ ते 2 दिवसीय इस फिल्म महोत्सव च 15 देसें दी 54 फिल्मां, निक्कियां शार्ट मूवी जिसी गलांदे न, डाक्यूमेंट्री होई गेई, एह् सारी प्रदर्शित कीतियां जांग। ते गल्ल एह् ऐ कि 14 स्थानीय कलाकारों द्वारा एह् सारी फिल्मां जेह्ड़ियां इं'दा निर्माण कीता गेदा ऐ। ते जम्मू फिल्म महोत्सव दे दूए संस्करण दा एह् जेह्ड़ा आयोजन ऐ, जम्मू कश्मीर दे सांस्कृतिक संगठन बोमेद द्वारा कीता जाग। ते कोरोना दे कारण 2 ब'रे पैह्लें तुसें दिक्खेआ कि किस चाल्ली कन्नै सब किश ठप्प पेदा हा, ते अक्सर फिल्म इंडस्ट्री पर बी कुतै ना कुतै इक सुन्न मसान जेह्ड़ी ओह् छाई दी ही, लेकिन हून ओह् सुन्न मसान गी जेह्ड़ा 2 ब'रे पैह्लें ग्रैह्ण लग्गे दा हा, ओह् छटी चुके दा ऐ, मिटी चुके दा ऐ, ते हून कुतै ना कुतै इक अच्छी शुरुआत होंदी नजर आ करदी ऐ। एह् कार्यक्रम जम्मू दे सिनेमा प्रेमियें गितै इक नमीं उम्मीद लेइयै बी उमड़ा करदा ऐ। बिल्कुल, बेहतर फिल्मां दिक्खने गितै प्रसिद्ध जेह्ड़े कलाकार न, उं'दे थमां रूबरू होने दा बी मौका थ्होग। समारोह च बालीवुड दी बी केई हस्तियां जेह्ड़ियां ओह् शिरकत करन ते उं'दे कन्नै तुस बी मलाटी करी सकदे ओ। ते इक बड़ा अच्छा इक गेट टुगेदर दा जेह्ड़ा म्हौल ऐ, मलाटी करने दा म्हौल ऐ जेह्ड़ा त्यार होआ करदा ऐ। ते प्रसिद्ध अभिनेताएं दी गल्ल करां ते निर्माताएं दी गल्ल करां ते ओह् बी तमाम इन कार्यक्रमें च उपस्थित होइयै अपनी मौजूदगी दा एहसास जेह्ड़ा ऐ बाकी लोकें गी जरूर कराङन। ते कुतै ना कुतै शार्ट मूवी होई गेइयां जां फिर डाक्यूमेंट्री होई गेइयां, एह् बनाने दा मकसद एह् होंदा कि आम जनता गी हर इक पिक्चर दे बारे, क्योंकि जिसलै सिनेमा दा नांऽ आंदा, यानी कि सिनेमा होई गेआ चलचित्र, जिसलै चलचित्र दा नांऽ आंदा ते कुतै ना कुतै प्रतिबिंब पेटी च, जिसी गलांदे न कैमरा, ते ओह्दे च जिसलै किश चित्रें गी तुआरेआ जंदा ऐ ते आम जनता दे समक्ष उसी रक्खने दा इक जेह्ड़ा कार्यक्रम सिनेमा हाल, यानी कि चलचित्र हाल दे जरिए कीता जंदा ऐ, ते एह्दी अपने आप च इक बड़ी म्हत्तवता ऐ, जिसी हून कुतै ना कुतै जम्मू कश्मीर दे कलाकारें गी बी इक नमीं उड़ान थ्होआ करदी ऐ, इक नमीं उम्मीद थ्होआ करदी ऐ। ते इस्सै उम्मीद गी बरकरार रखदे होए मते थमां मता इन तमाम कार्निवल दा, इन मेले दा हिस्सा जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर बनो। ते अपनी राय ऐ जेह्ड़ी, ओह् कुतै ना कुतै तुस कमेंट सैक्शन च लिखियै सांझा करी सकदे ओ। ते अमरजीत सिंह साढ़े कन्नै इस वक्त जुड़े दे न ते गला करदे न कि तुस बड़ा शैल डोगरी बोलदे ओ। मता मता शुक्रिया जी, अमरजीत जी, तुं'दा। ते तुं'दे सारें शा इक्को गुजारिश इक बारी परतियै करगी कि इस मेले च बड़ी चढ़ियै हिस्सा बी लैओ, क्योंकि गल्ल करां जेकर एह् 14 ऐसे कलाकार ऐ जिंदी बड़ी मेह्नत लग्गी दी ऐ ते कुसै दी मेह्नत जाया निं होऐ ते मेह्नत पल्लै पेई ऐ, ओह्दे गितै आम जनता दा सैह्योग देना बड़ा ज्यादा जरूरी ऐ। फिलहाल हुनै तोड़ी तक तुस मिगी इजाजत देओ, अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें विशे पर, किश होर नमें टापिक पर। देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।